अरे भाई भतीज। ओहो काका, राम राम, राम राम काका। हाँ, हाँ, राम राम, राम राम। क्यों, कई करे अठे हमें? दातण करूँ काका, दातण। दांत साफ करूँ। तो हाल क्यों दांत साफ करे, 10 बजण ढूकी, की ठा पड़े? तो काका आज थोड़ो मोड़ो उठ्यो। मोड़ो उठ्यो, एड़ो काम कई करे जो मोड़ो उठ्यो? हमें वो की कोनी, उठ्यो जो उठ्यो, थोड़ी फुर्ती राख, थारे देखण वाला आवे, थारे गनायत आवे, थारो ब्याव मांडा पछे। सही बता काका। अरे पछे कह दियो कि एकदम वेल डन, वो एटी गेटी वे जाए एकदम। मैं 2 मिनट में बींद बणन आऊं। 2 मिनट में आयो। अरे बींद नी बणनो, हाल तो थारी हगाई री बातां करां। हाँ, हाल थारे ओके वेला, थारे फिक्स वेला कि नी वेला, हाल ओके वेला थारे। तने ओके करेला, तने देखण आवेला टाबर कई काम काज करे, कई नी करे, केड़ो है, फूटरो है कि नी है। आऊं काका, थारे हालो 2 मिनट में आयो, तैयार होन आयो। वा तो बेगो तैयार वे। बेगो तैयार वे जो थारे मेहमान आवे जो मैं बेणूं बाने, ठीक है? आओ, 2 मिनट में। आओ बेगो। राम राम काका। अरे आओ गनायत, आओ, आओ, आओ। क्यों बिराजो, क्यों आण में की तकलीफ तो नी हुई? नहीं, तकलीफ कोई तरह नी? हाँ, की नहीं। एकदम सब राजी खुशी घरे? और? ठीक है, ठाक। अरे भतीज, ए भतीज, अठे आओ, थोड़ा अठे आओ भाई। आओ भाई, आओ। ओ, आईगो काको। ओ मारो मतलब भतीज है। हाँ। मारो लाडको भतीज है। हाँ। मारो लाडको छोरो है ओ। हाँ। वो तो बींद बींद नहीं आगे बड़ो। बींद बणन तो यूं है कि वो थोड़ो भोळो है वो। हाँ। इने बींद बणनो शौक घणो, इने ब्याव रो शौक घणो इने। नहीं, वो खातो बण आयो बेगो। हाँ, थोड़ो खातो पड़े इने। के दब देख बींद बींद ना आ जाओ। नहीं, थोड़ो भोळो, इने गांव में भोळी भोळी ज केवे। इने गांव में भोळी भोळी ज केवे। हाँ। यूं है बेटा, तू मांयने जान बा पीवण री बोतल लेन आ। बोतल लेन आऊं? हाँ, बोतल लेन आवे। होशियार केड़ो रेवे हो? वो आठ रख दे। लो। अरे आ कई लायो है? तो? अरे थने पाणी री बोतल मंगाई ही। अरे एक तो थू। अरे थने की ठा पड़ी कोनी। वो कई भोळो जे थारे कई? अरे नहीं गनायता, भोळो तो कोनी है वो। हाँ। पण वो कई है के होशियार है वो। वो घणो भोळो कोनी है। वो तो लागे। मैं देख कई तो भोळो है। नहीं, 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 वो तो भोळो कोनी, वो तो घणो ही होशियार है वो। मंगा पाणी ने वो यूं की ले। अरे वो तो नहीं, नहीं, पाणी लायो, पण वो कई है कि यूं होशियार है वो। हाँ। कठे मरियो रे? आयो कोनी, पाणी बोतल आवे नहीं? लायो? हाँ, ले आयो। ले आयो? वाह। हाँ, रख दे, पाणी बोतल रख दे। ओ तब कई धंधो करे? काम काज? हाँ। काम काज घणी हो तो मतलब बड़े बड़े ग्रुप ने है इने, बड़े अच्छो अच्छो काम है। आप खुद पूछो कोनी, कई काम कई करे जको। आप पूछो। कई धंधो करे भाई तू? धंधो? हाँ। धंधो मारे ने चार पांच ग्रुप है। क्या ना ग्रुप है? मारे एकला रा है और मैं हैंग ग्रुप रो मतलब हेड मैं ही हूँ। तू क्या ना हेड है? मैं, मतलब व्हाट्सएप है मारे ग्रुप, व्हाट्सएप ग्रुप रो एडमिन हूँ मैं। ए कोई ग्रुप है कई? कोई काम रे कोनी आड़े। मैं तो एड़ो ही करूँ। हैं? एड़ो ही ग्रुप है अपने। कोई ग्रुप नहीं है, तो देवाळे धंधा रे काम है। देवाळे क्यों? चार पांच ग्रुप हैंडल करनो कोई होरी बात है कई? होरी बेर क्या नींद में तो, आज निकमा रे काम है। निकमा कोनी हूँ मैं। तो बीजो क्या है? कितनी पढ़ी हुई? पढ़ाई? हाँ। पढ़ लिख के क्या करना है, एक दिन सबको मरना है, वापस जिंदा होके नर्सरी से पढ़ना है। बेर बस बेर का ही पढ़ना है, जिंदा ये मत। तो पढ़ लिख के क्या करना है भाई, एक दिन मौज करो कोई दुनिया में, कई करनो पढ़न। हाँ, कोई मौज रो आई ते धंधो थोड़ी है। तो? कमान खाणो है। अच्छे से बता तो कई पढ़ाई करी? मारे एमएससी री मार्कशीट री भूंगली करियोड़ी पड़ी है। हाँ। बीकॉम रे मार्कशीट री भूंगली करियोड़ी पड़ी है। हाँ। और बीएससी मारे चले। चले। अन एमकॉम चल गई। एमकॉम। हाँ। अरे काका के भूंगली लेवण आया के मारे हगाई अर्पण करवण आया है? अरे थारे हगाई अर्पण ज करने आया भाई। करे तो कोनी आया तो के थार भूंगली बतावी ने, एमएससी री, बीएससी री। अरे नी, नी, मैं तो पूछा ताछ करी भाई, तू काम काज कई करे, कोई छोई ना हावी खाडा में थोड़ी नाखीजे भाई। तो मैं कोई गेलो थोड़ी हूँ। ए, थने खाली पूछा पूछी करे, तू पढ़ियोड़ो कितो, तू काम धंधा कई करे, तू की बैठो जे, की काम धंधा ही करे जे। इतना काम करूँ नी मैं, इतना सारा काम करूँ, दो तीन काम तो बता दिया। हाँ, करे भाई, तू घरो है काम तू ही करे भाई, तू तो मारे लाडको भतीजो है के भाई। हाँ। कई सा, बच्चो पसंद आयो आपने? मने कोनी आयो टाबर पसंद। टाबर पसंद कोनी आयो? हाँ, हाँ। ये वैसा का मैं पसंद तो मानी कोनी है। हाँ। हम कोई घरूं बारे थोड़ी काढीजे। तो पण तो भोळो है तो। नहीं, भोळो कोनी हो तो होशियार ही देव। हाँ। घणो होशियार है। हाँ। पण मैं परसन कोनी के? पण मने परसन कोनी आवे टाबर दिया। बोतल ही ले जाओ। छोरी तो दी कोनी ने बोतल ले जाओ। बोतल सही है भाई। दियो ने मार बोतल। छोरी तो दी कोनी ने बोतल ले जाई। लुगाई तो देवे ही कोनी ने बोतल लेन जावे। हमें पर बोतल तो दे देता, बोतल को कई फर्क पड़े बेटा। तो काका, मार ब्याव नी वे? अरे ब्याव वे तो पहली बींद बणन आएगो भाई। थने तो खाली देखन आया, तो पहली बींद बण बण तैयार वे, मन रा लाडू तो तू पहली खाऊं ढूको। मैं देखियो काका, मैं देखियो, हाथों हाथ हगाई अर्पण करे ने हाथों हाथ ब्याव करा दे जण मैं एकदम सापा पर टेक नी आयो। अरे हाथों हाथ वाला मामला है कोनी बेटा जी, कोई ब्याव रा मामला है, कोई बात तो कोई हमजी। थने ठा है देख, थारे कोई 40 आगे आन गया, तने की ध्यान पड़े? 40 नंबर आ गई आणो। ए, आणो 40 नंबर लागो आज आणो थारो। जण काका हम की करो मारे? ए, रिजेक्ट करन गी परा भाई, आ देख ले, हमें थारो कोई ब्याव है कोनी, तो मर अखंड कंवारो मर, थारो को वे ब्याव। मर आगो घड़ी घड़ी कीजे मती मारे ब्याव करावो नी हुए, नी हुए, थारो नी हुए, तू तो यूं रही। अरे काका, हावळ बोल मोनो, हावळ तो बोलो थोड़ो बहुत, कई यूं कई देवो मने, आशीष एड़ी कई देवो? अरे थारे आशीष नु बत्ती देवता, पण आ 40 वाला तो रिजेक्ट हुयो, थारे 40 वाला तो अखंड अखंड करतो तू 35 पर तू वेगो है। 35 रो तो होयो हूँ अजे तो। अच्छा, हमें तो तने ठा 36 पार लागने वाली थारा, देख लियो। हमें थारा भाई नी वे, मातो जल्दी तोड़ दिनो थारे। राम राम सा। मैं बिंदास मारवाड़ी। और मैं पंकज शर्मा। काका, आज अगर मैं पढ़ियोड़ो होतो तो मारो तो ब्याव पक्को हो आज, हैं? अरे भाई, पढ़ियोड़ो तो ब्याव तो थारा वे जाई। हाँ। यूं है सा, घर घर टाबरां ने हकरा पढ़ाईजो। मैं तो कहूँ पढ़ाईजो तो पढ़ाईजो, पण लखण तो हकरा देईजो। लखण एकदम हकरा होना चाहिए। कई है कि इना जो मारे भतीजा रे 40 नारियल तो पाछा गी परा है। 40 गया कई काका? हाँ, पूरा 40। वो तो हमके लिए 41वां मन लागे बैठ सके मामलो। मुश्किल है भाई। 40 नारियल पाछा गी परा है। टाबरां ने हकरा नी पढ़े, हकरा शिक्षित नी करे, इडाल जो भोळा रह जाए तो हगाई कोई आगी देड़ी नी वेला। काका, मैं कोई भोळो कोनी हूँ, हमज में आई नी? अरे तू बेटा भोळो है बेटा। अरे भोळो, भोळो। होशियार वेतो तो थारे दूजा तीजा भी थारे हगाई वे जाती। थारे 40-40 पाछा नी जाओ तो एक जापरे, दो जापरे, 40-40 पाछा गी परा, तने की ठा पड़े भाई। ठीक है सा, अगर आपने मारो वीडियो पसंद आवे तो इन्हें लाइक कर दो, कमेंट कर दो और शेयर कर दो। मैं बोल रहा, एक बात लिख लो, पीआरजी म्यूजिक ने सब्सक्राइब करनो मत भूलजो सा। काको दिमाग आलो बेटो। अच्छा, देख ले भाई, होशियार कि नहीं हूँ?